इन्नल्लाह अला कुल्लि शैइन कदीर। मैं हाजी मोहम्मद फारूक HF चैनल में आपका खैर मकदम करता हूँ। रोजी की बरकत और कर्ज से निजात पाने के लिए 41 दिन बाद नमाज मगरिब के सूरह बकरा की आखिरी दो आयतें तिलावत फरमाए। अव्वल व आखिर 11 मरतबा दुरूद शरीफ पढ़े। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। आमनर रसूलु बिमा उन्ज़िल इलैहि मिर रब्बिहि वल मुअ्मिनून कुल्लुन आमन बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि ला नुफ़र्रिक़ु बैन अहदिम मिर रुसुलिहि وقالوا سمعنا وأطعنا غفرانك ربنا وإليك المصير لا يكلف الله نفسا إلا وسعها لها ما كسبت وعليها ما اكتسبت ربنا لا تؤاخذنا إن نسينا أو أخطأنا ربنا ولا تحمل علينا إصرا كما حملته على الذين من قبلنا ربنا ولا تحملنا ما لا طاقة لنا به واعف عنا واغفر لنا وارحمنا أنت مولانا فانصرنا على القوم الكافرين صدق الله العظيم।